बोल गुरु घासीदास बाबा की। जिनगी ला भैया गुरु के आधार मा। अउ ये कोनो लगा रे संसार मा। जिनगी ला जीबो भैया गुरु के आधार मा, ये कोनो रहे संसार मा। जिनगी ला जीबो गुरु के आधार मा, ये कोनो रहे संसार मा। ये कोनो रहे संसार मा, ये कोनो रहे संसार मा। ये कोनो रहे संसार मा, ये कोनो रहे संसार मा। ए चोला ला, हाँ भैया मोर, हाँ दीदी हो। जिनगी ला जीबो भैया गुरु के आधार मा, ये कोनो रहे संसार मा। जिनगी ला जीबो भैया गुरु के आधार मा, ये कोनो रहे संसार मा। तोला सुवाही। संगवारी हो, जेन दिन जाना हे, हमन कोनो जगह में बोले नहीं बात, उही दिन जाना हे। ए चोला ला, हाँ भैया मोर, हाँ दीदी हो। जिनगी ला जीबो भैया गुरु के आधार मा, जिनगी ला जीबो भैया गुरु के आधार मा, ये कोनो रहे संसार मा। देवइया ये दाई ददा, रोवत रहिबे महीना या दुनिया। संगवारी मन साथ मजा, ऊपर छवाई आंसू तुहारी। आंसू ला बोहाही। माँ बाप तो जनम दे देथे, अचानक भयानक मोर घर घटना हो गे, तोर घर घटना हो गे, लेकिन लिखन ते मन ना 8 दिन रोबो, 15 दिन रोबो, ओखर बाद भुला जाथे। अरे जनम देवइया ये दाई ददा माँ, अउ रोवत रहिही जी महीना अठरिया। अउ जेन संगवारी रथे ना संग के, मोर बहुत बड़े मितान हे, एकदम दोस्त हे, वो संग में नहीं जाए। वो 5 बजथे ना तो फोन करही, का, कहाँ दोस्त, आना, 50 रखे हों, 40 ते रख ले। ओ एक संगवारी हे। अरे संग के संगवारी मन का संग मा जाही। ऊपर छवाए दे आंसू ला बोहाही। अउ जतका टाइम हम जाबो ना, वो बेचारा आधा घंटा कही, मोर दोस्त चल दिस या, चल दिस या। ए चोला ला, हाँ भैया मोर, हाँ दीदी मोर। जिंदगी लगी वो जिंदगी लगी वो यही नाम से गुरु घासीदास बाबा आसन लगाए बइठे हे। कथे का? सत्य के आसन लगाए बाबा, हे सत्य नाम लगाए। अउ सत्य के आसन लगाए गुरु, हे सत्य नाम लगाए बर। सात झंडा जय टेकाम बाबा, चोला अमर मनाए बर। साजा झंडा, जय जय बाबा। चोला अमर बनाए।